बहुत विद्वान एक जने पंडित जी खांसी से बहुत परेशान, खांसी के खोखियो कह जाला हमरी, खोखी ऐसे नहीं कहती, कलकत्ता में खोखी लेकिन कुछ कह जाला। पंडित जी के खांसी गटई के फांसी हो गई। रास्ता में जाता नहीं तले संजोग से एगो पियक्कल उनसे शराबी एगो झूमत झामत चली जात रहे। पंडित जी के देखल, अरे पंडित जी पालो तनी का हाल चल बा। पंडित जी मुस्कुरानी कहनी कि बाबू हाल तो ठीक बा, लेकिन बुझा तब बचब नहीं हम। कहलो ऐसा का हो गल बा? कहलो कि यार खांसी से इतना परेशान बनी हम, महीनन हो गल खांसी जाए के नामे नहीं खेले। दवा कई सौ को करा भई खांसी जाए के नामे नहीं खेले। तो कहलो महाराज से यह दवा बा अगर वो कल चाहिए तब 2 दिन में हम ठीक कर दी रहा खांसी। कहल कि कैसन दवा बा? कहल कि वो देखिए भिस्की मिलेला, ओके ले आई आ 2 ढक्कन सुबह साँझी खान पी। तो भिस्की मैंने दारू को कहत लगा तू। तो कहल कि महाराज ओके दारू मत कहे, ओके हिसाब से पियल जाई तो दवाई बा, दारू थोड़े ना हवे। 2 ढक्कन सुबह साँझी खान पियब, बीमारी फिट, खांसी भाग जाई। कहल कि देखो हम पंडित आदमी पूजा पाठ करेले, नाती पोता घर में बाने, आई बताओ हम दारू पिए तो लोग का कही हमके? तो कहना कि गोटे में ढोलक बांध के पीटे के बका कि हम दारू पियत नहीं, हम दारू पियत नहीं, हल्ला को पिए के घर भर के दारू हम दारू पियत नहीं, ऐसा के कहेला। अरे नतियन से कह देव तनी बाबू पानी लेबे तनी गिलास में तनी दाढ़ी बनागो बा, पानी ले सो वही में 2 ढक्कन धीरे से गिरा के चंद मार दे, कोई जनबो ना करी, सारा कामों निकल जाए। हाँ यार ये तो बात ले आई के, अरे मैं पैसा दे हम ले आओ तने बाबा चढ़ तो पैसा निकाल के देना, धीरे से ले आगे वो उनके झोरा में बाबा की डाल दल बेचारा। अब बात आयल गल हो गल, खत्म हो गल। महीना 1.5 महीना के बाद पंडित जी के लड़का से पिया कड़वा के भेंट हो रास्ता में। कहल अरे सुनी का हाल बा? तो बढ़िया बा। बाबा का हाल बा? तो ठीक बा। खसिया वहाँ के खांसी तो कहीं नहीं ठीक हो ठाक हो गल, लेकिन दिमागवा उनके जाना गड़बड़ा गल बा, क्रेक हो होते दिमाग बुझाता। कहल ऐसा का भइल बा? ये यार दुनिया भर में 3 बेर 4 बेर पानी मंगाता दाढ़ी बनाओ खाता, 3 बेर 4 बेर दाढ़ी बनाओ जाता है। अब तो उनका पकड़ लो तो पंडित जी के दिन में 3 बेर 4 बेर 2 बेर पड़ जाता, 2 ढक्कन मार ले, 3 बेर 4 बेर पानी माता है दाढ़ी बनाओ खाती। अगर आप सबको ऐसा लगत होके तो पानी मांग ले दाढ़ी बनाओ खाती, पहले ही तो तैयारी हो जाए।